नमस्कार दर्शक बंधु 29 एप्रिल 2024 आज दिन समस्त खबर देखने दर्शक बंधु आसतु खबरटा आरंभ करवा। दर्शक बंधु प्रथम खबर काम करूनी श्रम आईन बेफिकर और बिंदास होई श्रमिकों को डह डह खरारे खटाउछंती ठिकादार। डह डह खरारे 40 डिग्री तापमात्रा उपरे सिजुची सारा मयूरभंज जिला। असह्य खरारे दिन 10टा बेलकु साधारण लोक मध्य बाहर को बाहरिया कष्टकर होई पड़ुची। एहारी भितर प्रचंड रौद्र तापरे श्रमिकों को बिना सुरक्षा काम कराई श्रमिक मानक जीवन सहित खेलुचंती ठिकादार। प्रचंड खरा सांगू पिचु गरम रे अस्तव्यस्त होउचंती श्रमिक। एभली हृदय विदारक घटना देखा मिली बेतनोटी ब्लॉक अधीन बैसिंगा मनंत्री रास्ता मोहनपुर निकट। 2 नंबर खबर है आसिला किसान निधि नुआ लिस्ट चेक करंतु आपनक ना। जदि आपण पीएम किसान अधीन आवश्यक प्रक्रिया संपूर्ण न करती तेबे आपण यार लाभ पाइबा को असमर्थ हेबे नाही। वर्तमान प्रश्न मध्य उठिछि जे कृषक माने एई योजना रे शामिल होइचंती कि नाही ता किभली जांच करि पारिबे। आसंता किछि सप्ताह मध्य रे टंका कृषकों को अकाउंट को आसीबा को जाउछि। तेबे सरकार एपर्यंत कौनसी सरकारी सूचना प्रकाश करि नांती। किस्ती टंका पाइबा पूर्व पीएम किसान योजना रे आपण हिताधिकारी स्थिति जांच करबा को सर्वप्रथम कृषक माननकु सरकारी वेबसाइट pmkisan.gov.in रे लॉगिन करबा को पड़िबो। यहाँ पर पीएम किसान योजना ऑनलाइन पोर्टाल आपनक सामने देखा जिवो। एटारे न्यू लिस्ट उपरे क्लिक करी तालिका जांच करि पारिबे। तातिर निस्तार पाइबे लोके आज वर्षा रे भिजिबो एई सबु जिला। राज्य रे प्रबल ग्रीष्म प्रवाह जारी रहिछि। प्रबल गरम रु रक्षा पाइबा को नाना तरीका अपनाउचंती लोके। दिन 10टा रे राजरास्ता एक प्रकार खाँ खाँ होई पड़ु कारण प्रबल खरा जगु घरु बाहरिबा मुश्किल हेउछि। एहाकु नै पाणीपाग विभाग केतेक जिल्ला रेड अलर्ट जारी करिबा सह लोकन को सतर्क कराउछि। तेबे झारखंड रो दक्षिण पूर्व एक ट्रफ लाइन छत्तीसगढ़ जाई व्यापिछि जहाँ समुद्र पतन ठारू 0.9 किलोमीटर उपरे रहिछि। फल यार प्रभाव ओडिशा उपरे भी रहिबो। एणु यार प्रभाव रे 12टी जिल्ला रे मध्यम रु हल्का वर्षा संभावना रहिछि। दक्षिण ओडिशा रो कोरापुट रायगड़ा गजपति गंजाम कंधमाल आदि जिल्ला रे केतेक स्थान रे हल्का वर्षा संभावना रहिछि। परवर्ती खबर मे 1 रे बंद रहिबो सोनागाछी रास्ता को ओल्हाइबे देह व्यवसायी। सोनागाछी मध्य मे दिवस रे बंद रहिबो। 1 मे पूर्व सोनागाछी रो देह व्यवसायी माने श्रमिकों को मौजूदा दाबी कर रास्ता को ओल्हाइबे। सेमाने दाबी करचंती जे जेउ माने सेमानक शरीर बिक्री करी खाउचंती सेति पई सेमाने मध्य श्रमिक। दुर्बार महिला समन्वय कमिटी पक्षर जणाଯାଇଛି जे एप्रिल 30 तारिख अपराह्न 4टारू एक समावेशर डाकरा दिया जायछि। सहरर देह व्यवसायी माने सेठारे उपस्थित रहिबे। जौन कर्मी माने सोनागाछी समावेश सेमानकर दाबी जणाइबे। दुर्बार महिला समन्वय कमिटीर सचिव विशाखा लस्कर कहिसंती जे 5टी क्षेत्र रे श्रमिकों परि देह व्यवसायी माने मध्य श्रमिक किंतु सेमानक श्रमिक मर्यादा पाआंती नाही। विशाखा देवी कहिसंती राज्य सरकार निकट रे आमर दाबी हेउछि तुरंत समस्त देह व्यवसायी श्रमिक मर्यादा देबाकू हेबो। परवर्ती खबर मे 1 तारिख रु बदली जिवो ए 4टी नियम साधारण जनता उपरे पड़िबो प्रभाव। आसंत जानिबा मे मासरे टंका सह जड़ित केउ सब नियम रे परिवर्तन देखिबाकू मिलिबो। प्रथमे देखिबा एलपीजी गैस रो परिवर्तन। प्रत्येक मासर प्रथम दिन रे तैल कंपनी गुड़िक घरोई एवं व्यावसायिक एलपीजी गैस सिलिंडर मूल्य परिवर्तन करती। तेणु मे मासर प्रथम दिन रे गैस मूल्य मध्य परिवर्तन हेबार संभावना रहिछि। जदि मूल्य वृद्धि हुए तेबे यह साधारण लोकंक पॉकेट उपरे सीधा सड़क प्रभाव पकाइबो। तेबे 2 रहिछि एचडीएफसी गाइडलाइन वरिष्ठ नागरिकंक पई एचडीएफसी बैंक एक स्वतंत्र एफडी योजना आरंभ करिछि। एथिरे शामिल हेबार शेष तारीख हेउछि मे 10। एही योजना रे वरिष्ठ नागरिकंक पई 0.75% अतिरिक्त सुध हार उपलब्ध रहिछि जहा द्वारा सेमाने 5 रु 10 वर्षर एफडी योजना रे 7.75% हार रे सुध पाई परिबे। एही योजना अधीन रे वरिष्ठ नागरिक माने सर्वाधिक 5 कोटी टंका पर्यंत जमा करि परिबे। परवर्ती खबर आईसीआईसीआई बैंक रे बदलिला नियम। आईसीआईसीआई बैंक मध्य कार्ड संचय सह जड़ित नियम परिवर्तन करबाकू जाउछि। वर्तमान ग्रामांचल ग्राहकों को डेबिट कार्ड पाई वार्षिक 69 टंका एवं सहरांचल रे 200 टंका देबाकू पड़िबो। या सहित बैंक 25 पृष्ठार चेक बुक पाई कोनोसी शुल्क आदाय न करबाकू निष्पत्ति नैछि किंतु यहा पर चेक बुक रो प्रत्येक पृष्ठा पाई 4 टंका चार्ज देबाकू पड़िबो। आईएमपीएस ट्रांजैक्शन अमाउंट 2 टंका 50 पैसा रु आरंभ करी 15 टंका पर्यंत ट्रांजैक्शन करा जाय पाई निष्पत्ति निया जायछि। परवर्ती अपडेट येस बैंक रे मिनिमम बैलेंस रो नियम। येस बैंक रो सेविंग अकाउंट रे एवरेज बैलेंस रो विभिन्न प्रकार परिवर्तन करा जायछि। बैंक रो वेबसाइट अनुसार एनिकी येस बैंक रो प्रो मैक्स सेविंग अकाउंट पाई मिनिमम एवरेज बैलेंस रे 50,000 टंका करा जायछि। या सहित सर्वाधिक चार्ज रे मध्य परिवर्तन करी 1000 टंका करा जायछि। से प्लस येस रेस्पेक्ट एसए एवं येस एसेंस एसए अकाउंट पाई मिनिमम एवरेज बैलेंस सीमा 25,000 टंका एवं सर्वाधिक चार्ज 750 टंका रही। परवर्ती खबर राज्य में तृतीय पर्याय निर्वाचन पाई प्रकाश पाइला विज्ञप्ति। आज मे 6 तारिख जाए नामांकन दाखल। राज्य में तृतीय पर्याय निर्वाचन पाई प्रकाश पाइला विज्ञप्ति।
ସମ୍ବଲପୁର, କେନ୍ଦୁଝର, ଢେଙ୍କାନାଳ, କଟକ, ପୁରୀ, ଭୁବନେଶ୍ୱର ଲୋକସଭା ଆସନ ଓ ଏହା ଅଧୀନରେ ଥିବା 42ଟି ବିଧାନସଭା ଆସନ ପାଇଁ ବିଜ୍ଞପ୍ତି ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ଏହି ସବୁ ଆସନରେ ଆସନ୍ତା ମେ 25 ତାରିଖରେ ନିର୍ବାଚନ ହେବ। ବିଜ୍ଞପ୍ତି ପ୍ରକାଶ ପାଇବା ସହ ଆଜିଠୁ ନାମାଙ୍କନ ଦାଖଲ ହୋଇପାରିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବିଶାଳ ରୋଡ୍ ଶୋରେ ନାମାଙ୍କନ ଭରିବାକୁ ଗଲେ ସମ୍ବିତ ପାତ୍ର। ସାଥିରେ ଅଛନ୍ତି ପିପିଲି ବିଧାୟକ ପ୍ରାର୍ଥୀ ଆଶ୍ରିତ ପଟ୍ଟନାୟକ। ନାମାଙ୍କନ ଦାଖଲ କରିବାକୁ ସମର୍ଥକଙ୍କ ସହ କଲେ ପୁରୀ ବିଜେପି ଲୋକସଭା ପ୍ରାର୍ଥୀ ସମ୍ବିତ ପାତ୍ର। ହଜାର ହଜାର ସମର୍ଥକଙ୍କ ସହ ରୋଡ୍ ଶୋ କରି ନାମାଙ୍କନ ଦାଖଲ କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି ସମ୍ବିତ ପାତ୍ର। ସାଥିରେ ଗଲେ ପିପିଲି ବିଧାୟକ ପ୍ରାର୍ଥୀ ଆଶ୍ରିତ ପଟ୍ଟନାୟକ। ଆଶ୍ରିତ ପଟ୍ଟନାୟକ ମଧ୍ୟ ଆଜି ନାମାଙ୍କନ ଦାଖଲ କରିବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଜନସମୁଦ୍ରରେ ପରିଣତ ଦିଲ୍ଲୀପଙ୍କ ରାଲି। ପୁରୀ ଜିଲ୍ଲା ନିମାପଡ଼ା ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀର ଅନ୍ତର୍ଗତ ହରିପୁର ଠାରୁ ଗୋପ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଜେଡି ଦଳର ନିମାପଡ଼ାର ବିଧାୟକ ପ୍ରାର୍ଥୀ ଦିଲ୍ଲୀପ କୁମାର ନାୟକ, ଜଗତସିଂହପୁର ସାଂସଦ ପ୍ରାର୍ଥିନୀ ଡକ୍ଟର ରାଜଶ୍ରୀ ମଲ୍ଲିକଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ମୋଟର ସାଇକେଲ ରାଲି କରାଯାଇଛି। ଏହି ରାଲିରେ 9,000ରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ମୋଟର ସାଇକେଲ ଓ ଚାରିଚକିଆ ଯାନ, 40,000ରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ବିଜେଡି କର୍ମୀ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଆଜି ନାମାଙ୍କନ ପତ୍ର ଦାଖଲ କରିବେ ରାଜନାଥ ସିଂ। ଉତ୍ତରପ୍ରଦେଶର ଲକ୍ଷ୍ନୌର ଭାଜପା ପ୍ରାର୍ଥୀ ରାଜନାଥ ସିଂ ଆଜି ନାମାଙ୍କନ ପତ୍ର ଦାଖଲ କରିବେ। ନାମାଙ୍କନ ପୂର୍ବରୁ ରାଜନାଥ ସିଂ ଲକ୍ଷ୍ନୌର ହନୁମାନ ସେତୁ ମନ୍ଦିରରେ ପୂଜା କରିଥିଲେ। ସେ ଭଗବାନ ଶିବଙ୍କ ଜଳାଭିଷେକ ପରିବେଷଣ କରି ହନୁମାନ ମନ୍ଦିରରେ ପରିଦର୍ଶନ କରିଥିଲେ। ଏଠାରୁ ଆସି ସେ ପାର୍ଟି କାର୍ଯ୍ୟାଳୟରୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଯୋଗୀ ଆଦିତ୍ୟନାଥ, ଉତ୍ତରାଖଣ୍ଡ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପୁଷ୍କର ଧାମୀ, ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ବ୍ରଜେଶ ପଠକ, ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କେଶବ ପ୍ରସାଦ ମୌର୍ଯ୍ୟ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ନେତାଙ୍କ ସହ କଲେକ୍ଟରରେ ପହଞ୍ଚିବେ। ସୋମବାର ଅର୍ଥାତ୍ ଆଜି ସକାଳରୁ ହିଁ ପାର୍ଟି ଅଫିସରେ ବାହାରେ ସମର୍ଥକଙ୍କ ଭିଡ଼ ଦେଖିବାକୁ ମିଳିଥିଲା। ଲୋକମାନେ ଡ୍ରମ ସହିତ ଏହି ଶୋଭାଯାତ୍ରାରେ ଯୋଗ ଦେବାକୁ ଉତ୍ସାହିତ ଥିବା ପରି ମନେହୁଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ହେଲା, ଭଣ୍ଡାରୀ ପୋଖରୀରେ କାହା ପଲ୍ଲା ଭାରୀ? ବିଜେଡି କଂଗ୍ରେସ ମଧ୍ୟରେ ଦ୍ୱିମୁଖୀ ଲଢ଼େଇ। ଭଦ୍ରକ ଲୋକସଭା ଆସନରେ ବେଶ୍ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଆସନ ଭଣ୍ଡାରୀ ପୋଖରୀ। ଚଳିତ ନିର୍ବାଚନରେ ଏହି ଆସନରେ ଲଢ଼େଇ ଚର୍ଚ୍ଚକମ ହେବାକୁ ଯାଉଛି। ପ୍ରଚାର ମଇଦାନରେ ବିଜେଡି କଂଗ୍ରେସ ମୁହାଁମୁହିଁ ହେବା ବେଳେ ଏବେ ଯାଏଁ ଚୁପ୍ ବସିଛି ବିଜେପି। ଭଣ୍ଡାରୀ ପୋଖରୀ ଆସନ ପାଇଁ କୁଆଡ଼େ ବିଜେପିର ଅଙ୍କ ଛିନ୍ନ ଥିବାକୁ କୁହାଯାଉଛି। ଏଥିମଧ୍ୟରେ ବିଜେଡି ବିଧାୟକ ପ୍ରାର୍ଥୀ ସଞ୍ଜୀବ ମଲ୍ଲିକ ଏବଂ କଂଗ୍ରେସର ହେଭିୱେଟ୍ ନିରଞ୍ଜନ ପଟ୍ଟନାୟକ ପ୍ରଚାର ମଇଦାନକୁ ବେଶ୍ ସରଗରମ କରିସାରିଲେଣି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ହେଲା, ମୋଦିଙ୍କ ଟାର୍ଗେଟରେ ଓଡ଼ିଶା କହିଲେ ଏମିତି କିଛି। ଲୋକସଭା ନିର୍ବାଚନ ମଧ୍ୟରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଏକ ଘରୋଇ ଟେଲିଭିଜନକୁ ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସାକ୍ଷାତକାର ଦେଇଛନ୍ତି। ଦିଆଯାଇଥିବା ଏକ ସାକ୍ଷାତକାରରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି କହିଛନ୍ତି ଯେ ଓଡ଼ିଶାର ଭାଜପାକୁ ସୁଯୋଗ ମିଳିବା ଉଚିତ। ଏହି ସାକ୍ଷାତକାରରେ ଓଡ଼ିଶାର ଭାଜପା ଓ ବିଜେଡି ମଧ୍ୟରେ ମିଳନ ଅଭାବ ସମ୍ପର୍କିତ ଏକ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତରରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି, ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟି ଓଡ଼ିଶାର ସେବା କରିବାର ସୁଯୋଗ ପାଇବା ଉଚିତ, କାରଣ ଏହା ରାଜ୍ୟକୁ ନୂତନ ସ୍ତରକୁ ନେଇପାରେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ନେତାଙ୍କୁ ଭୋଟରଙ୍କ କଡ଼ା ଚେତାବନୀ। କହିଲେ ରାସ୍ତା ପାଣି ବ୍ୟବସ୍ଥା ନ କଲେ ଭୋଟ ଦେବୁନି କି ନେତାଙ୍କୁ ଗାଁରେ ପୁରାଇ ଦେବୁନି। ରାସ୍ତା ନାହିଁ ତ ଭୋଟ ନାହିଁ। ପ୍ରଚାର ପାଇଁ ଆସିଲେ ନେତାଙ୍କୁ କରାଯିବ ବିରୋଧ। ଏଭଳି ଚରମବାଣୀ ଶୁଣାଇଛନ୍ତି କଟକ ମାହାଙ୍ଗା ବ୍ଲକ ମହେଶ୍ୱରପୁର ଗ୍ରାମବାସୀ। ହାତରେ ଠେଙ୍ଗା ଧରି ପ୍ରତିବାଦ ଜଣାଇଛନ୍ତି ଗାଁର ମହିଳାମାନେ। ଗାଁକୁ ରାସ୍ତା ନିର୍ମାଣ ପାଇଁ 10 ବର୍ଷ ହେବ ଦାବି କରି ଆସୁଛନ୍ତି ଲୋକେ। ପ୍ରଚଣ୍ଡ ଗ୍ରୀଷ୍ମ ପ୍ରବାହ ହୋଇଥିବା ବେଳେ ପାଣି ସମସ୍ୟାରେ ମଧ୍ୟ ଘାଣ୍ଟି ହେଉଛନ୍ତି ଗାଁର 50 ପରିବାର। ଗାଁରେ ଗୋଟିଏ ମାତ୍ର ନଳକୂପ ଥିବାବେଳେ ସେଥିରୁ ଖାରିଆ ପାଣି ବାହାରୁଛି। ସରପଞ୍ଚଙ୍କ ଠାରୁ ନେଇ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନକୁ ବାରମ୍ବାର ନେହୁରା ପରେ ବି କେହି ଦାବି ଶୁଣୁନଥିବା ଅଭିଯୋଗ ହୋଇଛି। ତେଣୁ ବାଧ୍ୟ ହୋଇ ଚଳିତ ନିର୍ବାଚନର ଭୋଟ ବର୍ଜନ କରିବାକୁ ଚେତାବନୀ ଦେଇଛନ୍ତି ଗାଁ ଲୋକେ। ଏନେଇ ଗାଁର ମହିଳାମାନଙ୍କ ପକ୍ଷରୁ ବ୍ୟାନର ମଧ୍ୟ ମରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭାଇରାଲ ହେଉଛି ଅମିତ ଶାହଙ୍କ ଭାଷଣର ନକଲି ଭିଡିଓ। ଅଭିଯୋଗ ପରେ ମାମଲା ରୁଜୁ କଲା ଦିଲ୍ଲୀ ପୋଲିସ। ଦିଲ୍ଲୀ ପୋଲିସର ସ୍ପେଶାଲ ସେଲ୍ ଅମିତ ଶାହଙ୍କ ନକଲି ଭିଡିଓ ସେୟାର ମାମଲାରେ ରବିବାର ଏକ ମାମଲା ରୁଜୁ କରିଛି। ଏନେଇ କେନ୍ଦ୍ର ଗୃହ ମନ୍ତ୍ରଣାଳୟ ଅଭିଯୋଗ କରିଥିଲା। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, କହି ରଖୁଛୁ ଯେ ଅମିତ ମାଲବୀୟ ନିଜ ପୋଷ୍ଟରେ ଲେଖିଛନ୍ତି ଯେ ଗୃହମନ୍ତ୍ରୀ ଅମିତ ଶାହ SC ST ଏବଂ OBCର ସଂରକ୍ଷଣ ଶେଷ କରିବା ବିଷୟରେ କିଛି କହିନାହାନ୍ତି। ଏହି ନକଲି ଭିଡିଓକୁ ଯିଏ ପୋଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ସେମାନେ ଆଇନଗତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ରହିବା ଉଚିତ। ଏଥିପାଇଁ ସେ କଂଗ୍ରେସକୁ କଡ଼ା ଟାର୍ଗେଟ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ହେଲା, ଭାଷଣରେ ସୀମିତ ମହିଳା ସଶକ୍ତିକରଣ। 2 ପର୍ଯ୍ୟାୟରେ 8% ମହିଳା ପ୍ରାର୍ଥୀ। ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ତାମିଲନାଡୁର ସର୍ବାଧିକ 76 ମହିଳା ପ୍ରାର୍ଥୀ ରହିଛନ୍ତି, ଯାହାକି ଏହି ରାଜ୍ୟର ମୋଟ ପ୍ରାର୍ଥୀଙ୍କ 8%। ସେହିପରି ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟରେ କେରଳରେ ସର୍ବାଧିକ 24 ମହିଳା ପ୍ରାର୍ଥୀ ମଇଦାନରେ ଅଛନ୍ତି। ପ୍ରଥମ 2 ପର୍ଯ୍ୟାୟରେ କଂଗ୍ରେସ 44ଟି ମହିଳା ଏବଂ ବିଜେପି 29ଟି ମହିଳାଙ୍କୁ ଟିକେଟ ଦେଇଥିଲେ ହେଁ ଲିଙ୍ଗଗତ ଅସମାନତା ବଜାୟ ରହିଛି। ଓଡ଼ିଶାକୁ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ବିଜେଡି ଏକମାତ୍ର ଦଳ ଯିଏକି 33% ଟିକେଟ ମହିଳାଙ୍କୁ ଦେଇଛି। ଅଧିକ ସଂଖ୍ୟାରେ ମହିଳାଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥୀ କରିବା ଲାଗି ଦଳଗୁଡ଼ିକୁ ସକ୍ରିୟ ଭାବେ ପଦକ୍ଷେପ ନେଇନଥିବାରୁ ରାଜନୈତିକ ବିଶ୍ଳେଷକମାନେ ସମାଲୋଚନା କରିଛନ୍ତି। ଦିଲ୍ଲୀ ୟୁନିଭର୍ସିଟିର ଡକ୍ଟର ଶିବଶୀଲା ରାମସ୍ୱାମୀ କହିଛନ୍ତି, ରାଜନୈତିକ ଦଳଗୁଡ଼ିକ ମହିଳାଙ୍କୁ ରାଜନୀତିରେ ପ୍ରୋତ୍ସାହନ ଦେବା ଲାଗି ପଦକ୍ଷେପ ନେବା ଉଚିତ। ଦଳଗୁଡ଼ିକ ଅଧିକ ସକ୍ରିୟ ହୋଇ ଅଧିକ ସଂଖ୍ୟାରେ ମହିଳାଙ୍କୁ ମଇଦାନକୁ ପଠାଇବା ଆବଶ୍ୟକ ଥିଲା ବୋଲି ରାମସ୍ୱାମୀ କହିଛନ୍ତି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ,
शेष खबर राजधानी में पुणी डेंगू आतंक महिला मुंड नेला डेंगू भूताणु पुणी राजधानी में बढ़ला डेंगू आतंक जड़े महिला मुंड नेला डेंगू भूताणु बुद्ध विहार ब्लॉक 25 रे रहुथिबा 39 वर्षीय स्वर्णलता साहू को डेंगू रे मृत्यु होइथिबा तांको परिवार लोके अभियोग आनिचंती। से गत 25 तारिख रु ज्वर रे पीड़ित होई घरोई हॉस्पिटल रे चिकित्सित थिले। दर्शक बंधु आज दिन तमाम खबर आपण मनकु केमिति लागिला कमेंट रे मतामत दियंतु। आ चैनल रे नवा थिले सब्सक्राइब करी बेल आइकन को ऑल रे दबाई गोटे गोटे लाइक करबा को भूलंतु नाही। नमस्कार, जय हिंद।